रोम रोम भाइयो। राम राम भाई सारा ने। सवेरे पहले अमन जाट आ गया था भाई, अपन लेण ना, बस सो के उठे थे, देर में लेण आ गए, चल खेत में चल लांगे, हम फिर खेत में जाण लग गए भाई। फिर अपन ने कैमरा खोल रखा था भाई, व्लॉग बना रहे, लोग देखण लग रहे थे भाई। फिर एक ताऊ बोल्या, हाँ भाई, क्या चल रहा है? मखा कुछ नहीं ताऊ, हम तो बस खेत में जाण लग रहे हैं, खेत में जांदे व्लॉग बनाण लग रहे थे ताऊ। फिर आप भाई पहुंच गए खेत में व्लॉग बनांदे बनांदे। बारिश की वजह से जमा कीचड़ हो रहा था भाई खेत में बिल्कुल, क्योंकि 3-4 दिन तो फुल बारिश आने लग रही थी। स्कूटरी धस गई थी, अमन बोल्या मैं आगे स्कूटरी लेके जाऊँ कोनी भाई, मैं तू मने दे, मैं लेके जाऊँगा स्कूटरी भाई। फिर मैं आगे स्कूटरी लेके गया भाई। फिर चाह कोनी पी थी भाई सवेरे अपने, फिर अपनी ताई ने बना दी चाह भाई सवेरे सवेरे। मजा आ गया। फिर अपन हुक्के में पानी कर लिया था भाई, इतनी देर में अमन चिलम भर ल्याया भाई हुक्के की। फिर अपन ट्रैक्टर बाहर काढ लिया भाई, क्योंकि अपन ने खेत में पौधा ने दवाई गेड़न जाना था भाई। प्रमोद और तो कह दिया, सिस्टम पाड़ देंगे। फिर प्रमोद, अमन अर मैं चल पड़े भाई खेत कानी ट्रैक्टर लेके। कादा इतना हो रहा था भाई, ट्रैक्टर के टायर भी धंसे थे, इतना कादा हो रहा था खेत में। फिर अपन चढ़ा दिया ट्रैक्टर रोड पर, चढ़ा ट्रैक्टर पेल दिया भाई। फिर प्रमोद और नू कहण लग गए, रोकिए मित्र, रोकिए मित्र, रोकिए मित्र। फिर मैं बोल्या भाई तो खेत में जाके ट्रैक्टर रुका भाई। फिर पहुंच गया अपन खेत में, दवाई दुई लेके चल पड़े भाई अमन और। फिर ये दवाई अपन मिक्स करण लग गए भाई। मिक्स करदे करदे अमन जाट बोल्या, खेत में दवाई मैं गेड़ के आऊंगा भाई। प्रमोद नाटा था भाई, खेत में दवाई ना गेड़ के आ, बेहोश बेहाश हो जाएगा। पर ये मान्या कोनी भाई, लेके बाल्टी अर चाल पड़ा गेड़न दवाई। पर स्पीड के खेंच रहा था भाई, देख लियो पूरी स्पीड खेंच रहा था। मन्ने लगा इसके चढ़ गई भाई दवाई, पर चढ़ी तो कोनी भाई, उल्टा आ तो गया भाई यो। फिर दोबारा दवाई लेण आ गया भाई, उन्ने और दवाई घाल दी, मैं गेड़ के आऊंगा। फिर एक दवाई दुई गेड़ के हम चाल पड़े भाई खेत कानी उल्टे। खेत में जांदे भाई फिर अपन रोड पर ट्रैक्टर चढ़ा के फिर पेल दिया भाई। फिर प्रमोद बोल्या, चल इसने ठंडा ठुंडा पिया दे अमन ने, कदे इसके सिर में चढ़ गई। फिर उरे बैठ के भाई ठंडा ठुंडा पिया। फिर भाई अपन ट्रैक्टर लिया उल्टा मोड़, मखा चाल इब खेत कानी चल लांगे भाई। फिर प्रमोद आगे स्कूटर लेके जाण लग गया, फिर हम भी ट्रैक्टर लेके खेत कानी जाण लग गए भाई। फाटक लग रही थी भाई, फिर फाटक खुले बाद आपा जाण लग गए भाई। अमन ने ट्रैक्टर पर चढ़े बाद भाई आपके गाने चला रही थी। फिर आपा गाने सुनते सुनते पहुंच गए थे भाई खेत में। खेत में पहुंच के भाई अपन ने कर दिया ट्रैक्टर खड़ा। अमन जाट भाई हाथ हूथ धोण लग गया था। इतने में अपनी ताई अपन ने बोली, भाई चल बाजरे की सिट्टी बूंद के देऊंगी। अपनी ताई ने बाजरे की सिट्टी बूंद दी भाई। सिट्टी खाण लग गए, इतने में अमन हुक्की लेके आया अर नू बोल्या, जी सा ल्यो भाई, थारो भाई जीव है किसे। मैं बोल्या भाई कोई नहीं, जी सा ले ल्यांगे। फिर जी सा लेके आपा चालण लग गए भाई घर कानी। भाई गेड़े बाद भाई अमन जाट थोड़ा फॉर्म में आ रहा था। घर का घेर बना दिया करे सत्ता। ना मिली रे सुन तेरी राशि की। फिर एंड अपने करे बाद भाई इनती अपन घरां तार दिया भाई। घरां तारे बाद मैं चल गया था भाई मेरे चाचा छोरा ने लेण, क्योंकि उसका स्कूल का टाइम हो रहा था भाई। फिर यो आ गया, देख लियो, फिर इसने कर दिया जय बब्बे की, आपा चाल पड़े घर कानी भाई। फिर यो तार दिया अपन घरां, घरां तारे बाद फिर आ गया अमन का भाई, अमन इस तै नू कहण लग रहा था। फिर हो गई रात भाई, फिर आपा जाण लगे घणे शाम, क्योंकि प्रदीप बुरा और पूजा उड़ै आ रही थी भाई आज। फिर ये देख लिया भाई अपन ने, फिर जाण लग गया अपन और रात के 12 बज रहे थे। फिर पी के हुक्का भाई अपन ने कर दिया व्लॉग का एंड। आज के लिए फिलहाल इतना ही। बाय।